दुश्मन ने अगर कभी भी छोटे या बड़े पैमाने पर जहारियत की कोशिश की तो उसे इसकी नाकाबिले बर्दाश्त कीमत अदा करनी पड़ेगी। ऑपरेशन ज़र्ब-ए-अज़्ब ऐसे वक्त में शुरू किया गया जब इंतशारी कुव्वतें पाकिस्तान की रियासत को चैलेंज कर रही थीं और मुल्क में अमन की सूरत हाल इंतहाई खराब थी। वतन की खातिर जान कुर्बान करने वाले शोहदा और गाजियों को सलाम पेश करता हूँ और शोहदा के बेशुमार लवाहिकीन की मौजूदगी में इस अहद को दोहराता हूँ कि हम अपने शहीदों का लहू कभी रायगा नहीं जाने देंगे। वतन की मिट्टी गवाह रहना, गवाह रहना। पाक फौज जिंदाबाद, पाकिस्तान पाइंदाबाद। अस्सलाम वालेकुम, आप देख रहे हैं प्रोग्राम नाइट एडिशन और मैं हूं आपकी मेज़बान शाज़िया ज़िशान। नाज़रीन, जून 2014 से जारी ऑपरेशन ज़र्ब-ए-अज़्ब के आखिरी मरहले का आगाज़ हो चुका है, जिसमें पाक फौज ने शुमाली वज़ीरिस्तान के इलाके शवाल में ज़मीनी कार्रवाइयाँ करते हुए मुतादिद दहशतगर्द हलाक कर दिए, जबकि इस ऑपरेशन में पाक फौज के एक अफसर समेत 4 अहलकारों ने जामे शहादत नोश किया। इन बहादुर सपूतों की शहादत पर आर्मी चीफ ने इस अज़्म का इजहार किया है कि दहशतगर्दों का खात्मा करके ही दम लेंगे, जबकि वज़ीर आज़म ने इसे नेकी और बदी की जंग करार देते हुए शहीदों को खिराज तहसीन पेश किया। इसमें कोई शक नहीं कि दहशतगर्दी के खिलाफ इस जंग में हमारे जवानों की बहादुरी और बेबहा कुर्बानियों से दहशतगर्दों की कमर टूट चुकी है और इन कुर्बानियों और कामयाबियों का एतराफ़ दुनिया भर में भी किया जा रहा है। कराची समेत मुल्क के बाकी शहरों में अमन बहाल हो रहा है और अवाम पाक फौज के शाना बशाना इस जंग को मंतकी अंजाम तक पहुंचाने के लिए पुरजोश है। अब जरूरत है तो सिर्फ इतनी कि ज़र्ब-ए-अज़्ब के इस इख्तितामी मरहले के साथ साथ उन सहूलतकारों और गद्दारों का भी कलाकमा किया जाए जो मुल्क दुश्मन अनासिर के साथ मिलकर हमें नुकसान पहुंचा रहे हैं। उधर अमरीका ने पाकिस्तान को दहशतगर्दी की जंग में मजीद मौसर कार्रवाई के लिए F-16 तैयारों की फरोख्त के फैसले का दोबारा से दिफा किया है, जिसके खिलाफ कुछ अमरीकी सेनेटर्स और भारतीय लॉबी सरगर्म नजर आती है। लेकिन अमरीकी महकमा खारजा के तर्जुमान ने कहा है कि कल से शुरू होने वाले पाक अमरीका स्ट्रेटेजिक मुज़ाकरात के छठे दौर में पाकिस्तान से F-16 पर मुआहदे के बाद हमारे भी कुछ नए मुतालिबात होंगे। अब ये मुतालिबात क्या होंगे? क्या अमरीका डूमोर का मुतालिबा करके पाकिस्तान को दबाव में लाने की कोशिश करेगा? क्या अमरीका अभी भी दहशतगर्दी के खिलाफ पाकिस्तान की कामयाब और भरपूर कार्रवाई से खुश नहीं? अब अमरीका आखिर चाहता क्या है? हमसे मुतालिबात आखिर किए क्या जाएंगे? इस पर आज हम बात करेंगे। प्रोग्राम दूसरे हिस्से में नाज़रीन बात करेंगे कि वफाकी हुकूमत की जानिब से एहतसाब के इदारे नैब के इख्तियारात कम करने के लिए कानून साजी और एक ज़ादाना कमीशन के जरिए नैब की निगरानी के मंसूबे तातुल का शिकार होते नजर आ रहे हैं। तवक्को थी कि इस सिलसिले में एक जो नया बिल है ये कौमी असम्बली के गुज़श्ता जो सेशन हुआ इसमें पेश किया जाएगा, लेकिन सेशन तो खत्म हो चुका, फिर आखिर बिल क्यों पेश नहीं किया जा सका? क्या हुकूमत इस हवाले से बाकी सियासी जमातों का इत्तफाक राय हासिल करने में नाकाम रही? क्योंकि इमरान खान, खुर्शीद शाह और सिराजुल हक समेत मुतादिद सियासी कायदीन ने इस बिल की भरपूर मुखालफत की। खुर्शीद शाह साहब ने तो यहाँ तक कह दिया कि जब नैब सिंध में ये कार्रवाइयाँ कर रहा था तो ठीक, अब जब पंजाब की जानिब वो बढ़ रहा है तो हुक्मरानों की चीखें निकल रही हैं। नैब के इस्लाह के लिए कमीशन बनाने की टाइमिंग ही ठीक नहीं है। सियासी इत्तफाक राय की गैर मौजूदगी में नैब के हाथ बांधने के लिए हुकूमत के पास आखिर क्या ऑप्शंस बच जाती हैं, इस पर भी अपने प्रोग्राम में आज बात करेंगे। प्रोग्राम में मेरे साथ इस्लामाबाद से डॉक्टर शाहिद मसूद, सीनियर सहाफ़ी तज्ज़ियाकार मौजूद होंगे और कराची स्टूडियो से होलोग्राम टेक्नोलॉजी के जरिए लाहौर स्टूडियोज में हमें जफर हिलाली साहब दिखाई देंगे और लेफ्टिनेंट जनरल रिटायर्ड अमजद शुएब भी हमें इस्लामाबाद से ही ज्वाइन करेंगे। डॉक्टर साहब, इसमें कोई शक नहीं कि ऑपरेशन ज़र्ब-ए-अज़्ब कामयाबी से जारी है, आखिरी मरहले में दाखिल हो चुका है। इंशाल्लाह हम इसमें कामयाबी हासिल करेंगे, लेकिन 4 सदा यूनिवर्सिटी और इस साल में होने वाले अगर हमलों को देखा जाए तो क्या इन कार्रवाइयों के बाद लगता नहीं है कि दहशतगर्दी से भी मुकम्मल तौर पर छुटकारा हम हासिल कर नहीं पाए? शाजिया, नहीं, बिल्कुल आपने जैसे कि पहले बयान किया, अंदाज़ा तो था कि ये जो शवाल का इलाका है ये बड़ा ख़तरनाक है, क्योंकि दत्ता खेल है वैली और उसमें ये शुमाली और जनूबी वज़ीरिस्तान दोनों से इसका बॉर्डर लगता है
اور ساتھ ہی افغانستان سے بھی لگتا ہے. تو اندازہ تو تھا اس بات کا کہ وہاں پر آپریشن بڑا مشکل ہوگا, لیکن وہاں پر اس شدت کے ساتھ حملہ کریں گے وہ ہماری سپاہ پہ, اور ہمارے طرف سے بھی 17 لوگ غالباً دہشت گرد مارے گئے, لیکن ان کی طرف سے اٹیک ہوا. تو میرے خیال سے یہ جو شوال کا علاقہ ہے, اگر اس کو ہم آکوپائی کر لیتے ہیں, جو کہ کر لیں گے انشاءاللہ, تو اس کے بعد اس سانپ کا جو پھن ہوتا ہے وہ کٹ جائے گا. افغانستان سے غالباً اسی رستے کے تھرو انٹری ہو رہی تھی پاکستان, جو بھی کچھ ہو رہا تھا. تو ایک تو جو شہداء ہیں ان کو سلام, اور دوسری بات یہ ہے کہ شوال میں جو کچھ ہوا پچھلے 48 گھنٹوں کے دوران, جو شہادتیں ہوئیں اور جو وہاں پہ ہوا, اس سے اندازہ ہوا کہ یہ ابھی تک ختم نہیں ہوا, اور شوال جیسے اور پاکٹس یا وہ لوگ جو شوال جیسے علاقوں سے شہروں میں آ گئے, یہ آپریشن کتنا دشوار ہے. دوسری بات جو آپ نے کی ابھی شاہ جی, میں تھوڑی سی اس پہ بات کروں. آپ نے کہا کہ F-16 طیاروں پہ اعتراض ہو رہا ہے. جو پاکستان کو یہ جو F-16 طیارے ہیں, یہ پاکستان استعمال کر رہا ہے دہشت گردی کے خلاف جنگ میں. جو اس کو روکنے کی کوشش کر رہا ہے وہ دہشت گردوں کا سہولت کار ہے. میں تو سیدھی بات کر رہا ہوں, وہ دہشت گردوں کا سہولت کار ہے, کیونکہ یہ جو ہے یہ رات کے وقت کے آپریشنز, یہ باقی یہ دہشت گردی میں استعمال ہو رہے ہیں, دہشت گردی کے خلاف استعمال ہو رہے ہیں. تو مجھے نہیں پتا کہ وہاں امریکہ میں تو دیکھیں نا, عجیب سی ایک مائنڈ سیٹ ہے. ڈونلڈ ٹرمپ جیسا آدمی, زیادہ اعتراض تو بھارت کی جانب سے بھی اٹھایا جا رہا ہے نا, بھارت بھی تو پریشرائز کر رہا ہے امریکہ کو, بھارت کی جانب سے زیادہ اعتراض اٹھایا جا رہا ہے. ڈاکٹر صاحب تو سہولت کار ہے, پھر وہ دہشت گردی کے سہولت کار ہیں. اگر وہ دہشت گردی کے خلاف آپریشن میں رکاوٹ کھڑی کر رہے ہیں تو سہولت کار ہے, پھر وہ دہشت گردی کے سہولت کار ہیں. تو میں تو مجھے یقین ہے خیر امریکہ میں اس کی طرف سے اس کے اوپر کوئی خاص دھیان نہیں دیا جائے گا, کیونکہ وہاں پر بھی جو ہے وہ بڑے ریزنیبل لوگ ہیں. لیکن بھارت کا کام یہی ہے, اور مجھے دکھ ہے کہ بھارت یہ کیا آرگومنٹ لے کر آیا ہے کہ جی پاکستان کو فروخت نہ کیے جائیں. ایک کباڑ خانہ انہوں نے اپنے ہاں جمع کر لیا اسلحے کا, اور اس کے اوپر نہ کوئی بول رہا ہے نہ کوئی بات کر رہا ہے. بدقسمتی ہے ہمارے سفارتی جو فارن آفس ہے اور ہمارے وزراء جو ہیں وہ بات نہیں کرتے. لیکن سب سے بڑا جو ذخیرہ ہے وہ تو انڈیا نے جمع کیا ہوا ہے, پتہ نہیں کس لیے جمع کیا ہوا ہے. چائنا پہ جانا ہے, نیپال پہ جانا ہے, بھوٹان پہ جانا ہے, یا ہمارے ساتھ متھا پڑنا ہے انہوں نے. لیکن یہ ہے کہ یہ میرے خیال سے ایسے اس کو ہمیں بہت سیریس نہیں لینا چاہیے. ان کو جو بیٹھے ہوئے ہیں وہاں پہ ان کے لابسٹ وغیرہ یا ہمارے کچھ لوگ بیٹھے ہیں, ان کو تنخواہ اسی کام کی ملتی ہے کہ وہ بولیں. ظفر ہلالی صاحب, آپریشن ضرب اسب کی کامیابی کے بعد کیا دہشت گردی مکمل طور پر ختم ہو جائے گی؟ دیکھیے کامیابی ہوگا انشاءاللہ, اور ہو رہا ہے, اور شوال بھی کامیاب ہوگا. سوات بھی کافی حد تک کامیاب ہوا ہے, مگر میرے خیال میں جیسے سوات میں ہم نے فیصلہ کیا کہ ادھر ایک پرماننٹ ڈویژن ہوگا, مانے ٹروپس ادھر پرماننٹلی اسٹیشنڈ ہوں گے, میرے خیال میں ہم اب شوال کے علاقے میں نارتھ وزیرستان, ساؤتھ وزیرستان, اور ہر جگہ جدھر بھی ہم گئے ہیں, وی مسٹ ہیو اے پرماننٹ پریزنس. اس لیے کہ اگر ہم ادھر سے چلے جائیں تو آپ دیکھیں یہ پھر لوگ واپس آ جائیں گے. جو بھی کرنا ہو ہمیں اپنا رٹ کو ادھر اسٹیبلش ایک دفعہ کر کے وی مسٹ مینٹین دیٹ رٹ. اور یہ کہنا کہ سول گورنمنٹ کو ہم دے دیں گے, آپ وہ پولیس والے لے آئیں, یہ کرے وہ کرے, آئی ایم سوری, وہ نہیں چلے گا, نہ چلا ہے نہ چلے گا. ٹو ریچ دیٹ اسٹیج ہم لوگوں کو اور بہت بڑے ٹریننگ ویننگ کی ضرورت ہے. تو فوج جو ہے اس وقت it has to remain after clearing. تو بڑی اچھی بات ہے, آئی ہوپ یہ ایک فیصلہ ہو. اب میں آتا ہوں جی امریکہ میں آپ کو صرف اسپیکولیٹ تھوڑا سا کرنا چاہتا ہوں کہ کیا کہے گا امریکہ سرتاج عزیز صاحب کو, کیری صاحب کیا کہیں گے. بڑی سی بات ہے, تھوڑا سا ہم آپریشن ضرب اسب پہ ذرا بریفلی بات کر لیں, پہ بات کر لیں. بریک کے بعد پھر ہم بات کریں گے کہ آخر امریکہ پاکستان سے مطالبات کیا کرنے جا رہا ہے. جنرل صاحب, آپریشن ضرب اسب جس طرح میں بات کر رہی ہوں کہ کامیابی سے جاری ہے, لیکن پاک افغان جو بارڈر ہے جہاں سے دہشت گردوں کا آنا اور جانا بڑی آسانی سے دہشت گرد وہاں سے آ جا سکتے ہیں, یہ پاک افغان بارڈر کیسے محفوظ ہوگا اس آپریشن کے بعد بھی؟ بسم اللہ الرحمن الرحیم. دیکھیے اس میں آپ کو یاد ہوگا کہ کچھ عرصہ پہلے ہی آپ نے خبر بھی پڑھی ہوگی کہ 28 بٹالینز نئی کھڑی کی جا رہی ہیں, اور یہ 28 بٹالین آرمی کی نہیں ہے بلکہ یہ فرنٹیئر کور کی ہیں جن کو بارڈر مینجمنٹ کے لیے استعمال کیا جا رہا ہے, اور پاکستان اس میں مزید بٹالینز کرے گا. اور الٹیمیٹلی میرا اپنا اندازہ ہے کہ یہ یہاں پہ آپ کو تقریباً 100 کے قریب بٹالینز چاہیے ہوں گی جو 1-2 سالوں میں آپ ان کو ریز کر سکیں گے.
इंडिया ने कोई नई 200 के करीब बटालियंस खड़ी की हैं बॉर्डर मैनेजमेंट के लिए, और हमें भी वेस्टर्न साइड पे ये काम करना पड़ेगा। अब बात ये है कि ये तो एक सिलसिला जो चलता रहेगा। आज इस साल 28 हैं, अगर हुकूमत के अंदर माली सकत हुई और पॉलिटिकल उसका डिटर्मिनेशन हुआ तो फिर ये काम भी होगा। लेकिन जिस तरह आप देखते हैं कि नेक्टा को फाल नहीं किया तो उस पर कोई आपको इतना अर्जेंसी नजर नहीं आती। बहुत सारे और इश्यूज हैं। आप ये देखिए कि फैटा में एक रिफॉर्म्स का एक सिलसिला चल रहा था जिसके ऊपर बातचीत बहुत होती रही, लेकिन आज दिन तक वो भी नहीं हुई। आईडीपीज को सेटल करने का काम नहीं हुआ। ये वो चीजें हैं जिससे कि वो इलाके हमेशा डिस्टेबलाइज नजर आएंगे, उनके ऊपर वो कंट्रोल नहीं रहेगा। और जब भी ट्रुप्स दाएं बाएं होंगे या ट्रुप्स की तादाद कम की जाएगी, वहां प्रॉब्लम्स खड़ी होनी शुरू हो जाएंगी। इसके अलावा बाहर से फंडिंग का किस्सा है, वो भी हमारे आर्मी चीफ ने बहुत दफा इसका जिक्र किया है, लेकिन अभी तक मुझे ब्रेक लेने जनरल साहब ब्रेक लेने दे। ब्रेक के बाद जब वापस आएंगे तो बात करेंगे कि दहशतगर्दों के खिलाफ ऑपरेशन अगर फौज की जिम्मेदारी है तो इस ऑपरेशन की कामयाबी के बाद सिविल हुकूमत की क्या जिम्मेदारी बनती है, और सबसे बढ़कर लोगों को रिहैबिलिटेट करना कितना बड़ा चैलेंज होगा। एक छोटे से वक्फे के बाद ब्रेक के बाद खुशामदीद। डॉक्टर साहब, कामयाब ऑपरेशन के बाद में अमन कायम करने के लिए हुकूमत की जिम्मेदारी क्या बनती है? खास करके लोगों को रिहैबिलिटेट करना हुकूमत के लिए कितना बड़ा चैलेंज होगा? नहीं जी, बहुत बड़ा चैलेंज होगा। मैं हुकूमत का तो जिक्र नहीं करूंगा, ये रियासत के लिए बहुत बड़ा चैलेंज होगा। और आपको आपके इल्म में होगा कि पिछले दिनों ये आईडीपीज के हवाले से मुख्तलिफ इजलास भी हुए, कुछ खफगी का इजहार भी हुआ। मुझे नहीं पता कि हमारी हुकूमत कितनी संजीदा है। यानी आज के दिन जब एक खबर यानी क्या खबरें आई हैं आज के दिन, आप जरा गौर करें। एक खबरें आ रही हैं कि शोहदा उनके जनाजे अदा हो रहे हैं, साथ ही खबर आ रही है शौहरों के हकूक का बिल मंजूर हो गया, वो बीवियों। मतलब आप प्रायोरिटीज देखें ना जरा, हमारे लीडरान ग्रामी की क्या प्रायोरिटीज हैं। यानी लोग किसी और सोच की तरफ, किसी और मूड में बैठे हैं, आप मजाक कर रहे हैं, हल्ला गुल्ला कर रहे हैं। तो मेरा ख्याल है कि आईडीपीज एक बहुत बड़ा चैलेंज है, लेकिन वो रियासत के लिए चैलेंज है। बाकी लोग देखें बहुत ज्यादा इंटरेस्टेड भी नहीं है कि कोई आपके माजरत के साथ हमारे नुमाइंदे हैं, मुझे कहना नहीं चाहिए, लेकिन ये कि वहां जाएं, फोटो सेशंस उतरवाएं, तख्तियां लगवाएं नामों की। ये पूरे मुल्क का काम है, पूरी रियासत का काम है। और ये आईडीपीज के अंदर फिर हमें ये भी देखना होगा कि जैसे उस दिन भी आपसे बात हुई थी मर्दमशुमारी के हवाले से कि वो कहाँ हैं, मुल्क के दीगर इलाकों में कहाँ शिफ्ट हो गए हैं, उनके साथ कोई और अनासिर तो नहीं चले गए बड़े शहरों में। तो ये मेरे ख्याल से बहुत कॉम्प्लेक्स काम है। मैं इसमें नहीं समझता वो वफाकी हुकूमत जो नेक्टा नहीं बना सकी आज तक, जो बाकी कवानीन नहीं बना सकी, जो एहतसाब बिल में ही फंस गई है, वो मेरा नहीं ख्याल कि आईडीपीज को बहुत संजीदा अपनी प्रायोरिटीज के अंदर ले रही है इस वक्त। ये काम रियासत को ही करना होगा। जी जनरल साहब। जी, मैं अर्ज कर रहा था कि बहुत सारे इशूज जिसमें मैंने ये तो आपको आईडीपीज का बताया, लेकिन इसके साथ साथ और बहुत ये जितने भी सिपाही साहबा है, लश्कर जंगवी है, जुंदुल्ला, ये सारे टीटीपी के अम्ब्रेला के नीचे ऑपरेट करते हैं, लेकिन ये शहरों में हैं। हम साउथ पंजाब के लिए ऑपरेशन के लिए वावेला बहुत मचा चुके, लेकिन कुछ नहीं हुआ। अब जो सरहद है पंजाब की और सिंध की, और सरहद है बलूचिस्तान और पंजाब की, ये वो इलाके हैं जहां पे कि आज ये दहशतगर्द जो शहरों से भागे हैं वो वहां मौजूद हैं। और इनका जब कराची से उधर सिंध से कोई ऑपरेशन होगा तो ये इस तरफ आ जाएंगे पंजाब की तरफ, पंजाब से अगर कभी हुआ तो वो दूसरी तरफ चले जाएंगे। लेकिन इधर सीरियसनेस नहीं है। मैं नहीं समझता कि हुकूमत की प्रायोरिटीज में कहीं है। इसी तरह कराची के आप ऑपरेशंस में देख लीजिए कि वहां फंडिंग करने वाले जो हैं उनके मामला किस तरह चलाए जा रहे हैं। एक बयान सिर्फ चीफ ऑफ आर्मी स्टाफ ने दिया जिसमें उन्होंने कहा कि अगर आप लॉन्ग लास्टिंग चाहते हैं कि रिजल्ट्स इसके हों तो कंपैटिबल गवर्नेंस भी साथ रखें, जिसका मतलब यही था कि ये चीजें कंट्रोल करें जहां फंडिंग वगैरह को कंट्रोल किया, लेकिन वहां कोई काम नहीं हुआ। दुख की बात यह है कि आपके जवान वहां पे जाने दे रहे हैं, उनका खून रोजाना बहता है, लेकिन यहां जू नहीं रेंगती किसी के कान पे कि वो उसको, बल्कि वो डिफेंड करते हैं कि जी हमारी गवर्नेंस में तो खराबी कोई नहीं है। अगर गवर्नेंस ठीक है तो फिर इतने सारे मामला आपके ढीले क्यों पड़े हुए हैं जिनके ऊपर मैं अभी बात कर रहा हूं, बहस कर रहा हूं। सो इसलिए अगर आप इन चीजों को देखें और नॉन सीरियसनेस जो गवर्नमेंट की है और उसकी प्रायोरिटीज जैसे डॉक्टर साहब भी कह रहे हैं मुख्तलिफ हैं, मुझे नहीं लगता
کہ یہ اتنا خون بہا دینے کے بعد بھی اس کے نتائج جو ہیں وہ پرماننٹ نیچر کے ہوں گے یا کافی سالوں تک ہم اس سے محفوظ رہیں گے، یہ ہمارے لیے ایک بہت بڑی دلدل ہے جس میں ہم پاؤں رکھ کے بیٹھے ہوئے ہیں، اور حکومت اس کے لیے وہ کام نہیں کر رہی جو اس کو کرنا چاہیے۔ صحیح۔ ہلالی صاحب، نیشنل ایکشن پلان کی امپلیمنٹیشن میں ہم کتنا کامیاب ہوئے ہیں؟ دیکھیے، پہلی بات یہ ہے کہ جدھر سے یہ ریفیوجیز کی بات، ڈسپلیس پرسنز کی بات ہو رہی ہے، ہم لوگ کو ابھی تک وہ کیا کہتے ہیں انگریزی میں the penny has not dropped، ابھی تک ہم سمجھ نہیں رہے۔ یہ جو ڈسپلیس لوگ ہیں یہ ان لوگوں کے ساتھ رہ رہے تھے جن کے خلاف یہ آپریشن ہوا ہے، بالکل، آپ سمجھے؟ یہ ان لوگوں کے پڑوسی تھے، بھائی تھے، باپ تھا، بیٹا تھا۔ اب ان لوگوں کو بہت ہی ضرورت ہے کہ اسٹیٹ ان کے ساتھ ایسا رویہ رکھے کہ وہ ان کے بھائی، بیٹا، باپ دہشت گرد جو نکلا ہوا ہے اور واپس آئے گا ان سے کانٹیکٹ میں رہے گا، ان کو یہ کہہ سکیں کہ بھائی صاحب بات سنو، تم کیوں خامخواہ لڑ رہے ہو؟ انہوں نے ہماری عزت کی، انہوں نے ہمیں کھانا اور پانی دیا، انہوں نے ہمارا میڈیکل اور دیکھ بھال کیا، اس اسٹیٹ کے خلاف تم لڑ رہے ہو، تم پاگل ہو، مت لڑو۔ دیکھیے، اگر یہ میسج ان لوگوں نے نہیں دیا اپنے رشتہ داروں اور ہمسایوں کو، دین آپ بے شک مارتے رہے ان کو، بٹ یو آر لوزنگ دا وار۔ آپ بیٹل جیتتے رہیں گے مگر یو ول لوز دا وار۔ صحیح۔ سوال میرا وہی، نیشنل ایکشن پلان کی امپلیمنٹیشن میں ہم کتنا کامیاب ہوئے؟ چھوڑیے جی ان کے نیشنل ایکشن پلان کی کتنے، ہم نے جو ہو ہی نہیں سکتا کامیاب۔ یہ گورنمنٹ کس چیز پہ کامیاب ہوتی ہے؟ بس لوگوں کو اپنے گھروں سے نکالنا اور ریلوے ٹریکس آسمان میں بنانا۔ میں آئی مین فرینکلی گورننس اسٹیٹ کا اتنا برا ہے کہ یہ کہنا کہ ایک نیشنل ایکشن پلان، 20 پوائنٹ پلان جس میں ہر قسم کے اسٹیٹسٹکس اور مدرساز اور سیمینریز اور سلیبسز، یہ سب چیزیں انفالوڈ ہیں۔ یہ تو ایک سینسس کے ایک پری ارینجمنٹ سینسس کے لیے پہ ان کا کوئی اگریمنٹ نہیں ہوتا ہے، نہ قابلیت ہے۔ کیا ہم بات کریں 20 پوائنٹ کا پلان؟ ڈاکٹر صاحب، کیا رکاوٹیں ہیں نیشنل ایکشن پلان کو امپلیمنٹ کرنے میں، اس کی امپلیمنٹیشن میں رکاوٹیں کیا ہیں؟ کیوں ہم اس پر کامیابی حاصل نہیں کر پا رہے ہیں، اس پر امپلیمنٹ نہیں کر پا رہے ہیں؟ شاہ جی، پرائرٹیز نہیں ہے نا۔ پرائرٹیز آپ دیکھیں نا کیا پرائرٹیز ہیں اس وقت۔ 4 میں اٹیک ہوا، مجھے بتائیں کہ وہاں پہ کون سی وفاقی حکومت کی طرف سے کون سی شخصیات گئیں؟ ایک ہیلی کاپٹر گیا، اس میں 1-2 وزیر تھے، وہ اندر ہی اترا اسکول کے اندر اور واپس آ گیا۔ پرائرٹیز کیا ہیں؟ پرائرٹیز آئی ڈی پیز نہیں ہیں۔ پرائرٹیز جو ہیں وہ کوئی اورنج، نیلی، پیلی، کالی لائنز ہیں، کوئی پاور پلانٹس ہیں جو ایک دن چلتے ہیں اگلے دن رک جاتے ہیں۔ پارلیمنٹ شمسی توانائی سے چل رہی ہے، دنیا کی پہلی پارلیمنٹ ہے جو شمسی توانائی سے چل رہی ہے، اور اندر جو لوگ بیٹھے ہیں وہ پتہ نہیں کیسے چل رہے ہیں، چابی سے، بیٹری سے، خدا جانتا ہے۔ تو مطلب پرائرٹیز ہی ڈیفرنٹ ہے، اور ان میں جو اتنا بڑا یعنی دنیا دیکھ رہی ہے اس وقت، یعنی پاکستان کے حوالے سے جو بھی دنیا میں بات ہوتی ہے وہ صرف 2 حوالوں سے بات ہو رہی ہے۔ ایک معیشت کے حوالے سے پاکستان کے اوپر بات ہوتی ہے، یہ آپریشن اور ٹیررزم کے حوالے سے بات ہوتی ہے، اور دونوں ہی طرف مجھے تو نہیں لگتا کہ ہم کوئی سکور بورڈ پہ بہت اچھا ہماری گورنمنٹ کر رہی ہے۔ ود آل ڈیو ریگارڈز، ہماری جمہوری سیٹ اپ ہے، پارلیمنٹ موجود ہے، لیکن وہی بات کہ بعض دفعہ جیسے آج مجھے ذاتی طور پہ آپ یقین کریں تکلیف ہوئی جب یہ کیپٹن عمیر کے والد، شہید کے والد کا آ رہا تھا بیان، اور ساتھ ہی ان کی ویڈیو آ رہی تھی، اور ساتھ ہی میں سن رہا تھا یہ شوہروں کے حقوق، بیوی کے حقوق، مولانا فضل الرحمان صاحب انتہائی قابل احترام، لیکن ایک بیزاری سی کوفت کی کیفیت ہوتی ہے نا، آپ کہتے ہیں یار یہ ہمارے ساتھ ہو رہا ہے، اور یہ ہمارے قائدین یہ باتیں کر رہے ہیں، ہنس رہے ہیں، مذاق اڑا رہے ہیں ایک دوسرے کا، یعنی تماشا۔ تو مجھے معذرت کے ساتھ اس بات کی بالکل توقع نہیں ہے۔ یہ مجھے یقین ہے کہ انشاءاللہ یہ آپریشن کامیاب ہوگا، آئی ڈی پیز کا مسئلہ بھی ہم حل کریں گے، لیکن وہ وزراء کیا کریں گے، ایم این ایز کیا کریں گے، سینیٹرز کیا کریں گے؟ وہ تو یہی کر سکتے ہیں کہ وہ پیسہ مانگتے رہیں، فنڈ مانگتے رہیں اور لگاتے رہیں، اور 1 سال کے بعد سکینڈل آ جائے کہ وہ آئی ڈی پیز کا پیسہ بھی کھا گئے۔ اس سے زیادہ مجھے کوئی امید نہیں ہے۔ جنرل صاحب، ظاہر ہے کہیں نہ کہیں پاکستان کا امن جڑا ہے افغانستان میں، کہ حالات مستحکم ہونے سے افغانستان میں امن قائم ہوگا تو پاکستان میں امن قائم ہوگا۔ تو وہاں تو طالبان سے کبھی مذاکرات شروع ہوتے ہیں، کبھی ختم ہو جاتے ہیں، کبھی ناکام ہوتے ہیں، تو پاکستان میں امن ایسے صورتحال میں کیسے قائم ہوگا؟
देखिए, अफगानिस्तान में अमन कायम होता है या नहीं होता, एक चीज ध्यान में रखिए कि वहां पे अमन अगर कायम हो भी जाता है तो जिस तरह का इंडिया का तसल्लुत है वहां पे आपके लिए मसाइल मौजूद रहेंगे, बावजूद इसके कि आप हर तरह का तावन करके वहां पे अमन करवा भी दें। अब आपके अपने जो मसाइल हैं अंदर, ये तो अफगानिस्तान के एक है, उसकी जो मैं ये बात कह रहा हूं उसको क्वालिफाई करने के लिए मैं आपको ये कह सकता हूं कि चीफ ऑफ आर्मी स्टाफ जनरल राहील शरीफ ने और DGISI ने 3 दफा विजिट करके वहां पे उनको कायल किया कि जी आप हमारे साथ इंटेलिजेंस शेयरिंग का एग्रीमेंट करें ताकि हम ये फंडिंग और इस तरह के जो दोनों तरफ से काम होते हैं उनको रुकवा सकें। लेकिन अफगानी उसमें दिलचस्पी नहीं रखते, वो इंडियन प्रेशर में आके इससे हट जाते हैं, वादा करते हैं लेकिन दोबारा कभी उसकी बात नहीं करते। उनको हमने ये जो मोबाइल टेलीफोन सिस्टम्स हैं, इनकी मॉनिटरिंग का सिस्टम और इनके कंट्रोल का, ताकि उनके टावर्स की यहां ना आ सके कम्युनिकेशन और हमारी उधर ना जा सके, 2014 अगस्त में हमने दिया था, उनको एग्रीमेंट भेजा था, आज दिन तक उन्होंने उसकी एक्सेप्टेंस यहां हमें वापस नहीं भेजी। तो ये तो वहां का मसला है कि वहां पे क्या है। लेकिन जो अपने मुल्क में हमने नेशनल एक्शन प्लान शुरू की थी, उसके ऊपर प्राइम मिनिस्टर ने जब ये लॉन्च की तो कहा कि मैं इसकी हर महीने कमेटी का इजलास करूंगा और उसको चेयर करके प्रोग्रेस लूंगा। पिछले 1 साल और 3 महीनों में सिर्फ 1 दफा इजलास हुआ और उसमें प्राइम मिनिस्टर ने यह कहा कि मैं इस पे मुतमईन नहीं, इसमें बहुत सारे पॉइंट्स हैं जिन पे अमल नहीं हुआ। दूसरी बात यह है कि पार्लियामेंट में कभी इस प्लान पे बहस नहीं हुई कि हमने 1 साल जब ये प्लान चला ली है तो फिर इस प्लान का हमें रिजल्ट क्या मिला, क्या इसमें रिवाइज करने की जरूरत है, इसको इंप्रूव करने की जरूरत है, इसमें कोई और चीजें ऐड करने की जरूरत है। कभी इस पे बात ही नहीं की इस इलेक्टेड पार्लियामेंट ने, वहां बैठी हुई ने। नतीजा ये कि वो वहीं के वहीं जमूद में ये चीजें खड़ी हैं और आप वक्त गुजारते जा रहे हैं। तो ना पार्लियामेंट की सीरियसनेस उसमें नजर आती है, ना हुकूमत की नजर आती है। ठीक है, मुझे ब्रेक लेने दीजिए जनरल साहब, ब्रेक लेने। ब्रेक के बाद जब वापस आएंगे तो बात करेंगे कि F-16 तैयारों के बदले आखिर अमेरिका हमसे मांगने क्या जा रहा है, एक छोटे से वक्फे के बाद। ब्रेक के बाद खुशामदीद। जफर हिलाली साहब, अमेरिका पाकिस्तान से मुतालिबात क्या कर सकता है? क्या वो ये कह सकते हैं कि हक्कानी नेटवर्क के खिलाफ भरपूर कार्रवाई की जाए, न्यूक्लियर असासों की हिफाजत की जाए, पठानकोट की शफाफ तहकीकात की, इस तरह के मुतालिबात शामिल हो सकते हैं अमेरिका की तरफ से? बिल्कुल सही कहा आपने, ये तीनों चीजें वो मेंशन करेंगे, मगर मजे की बात यह है कि हमारा जवाब क्या होना चाहिए। मिलिटेंट्स और अफगान तालिबान के बारे में हम उनको यही कह सकते हैं कि भाई तुम आओ हमारे साथ शवाल एरिया में और देखो हम क्या कर रहे हैं और बताओ हमें क्या हम इनको हम ये अफगान तालिबान को छोड़ रहे हैं। दूसरी बात ये बड़ा जरूरी है जो कह सकते हैं हम और कहना चाहिए, वो ये है कि उनको समझना चाहिए अमेरिकनों को कि जब तक हिंदुस्तान की पॉलिसी कश्मीर में इस किस्म की बाबरिज्म हो जो है, तो उस वक्त तक आई एम सॉरी, हम जो भी करें कोई ना कोई आदमी जाके उनको अटैक करेगा, इसलिए कि वो ये नाकाबिले बर्दाश्त है। तीसरी बात जो मैं समझता हूं उनको कहना चाहिए कि भाई हिंदुस्तान तो हमारे से बात करने के लिए तैयार ही नहीं है। अरे कश्मीर, सियाचिन, ये तो रूल आउट कर दिया है उसने, लाइन ऑफ कंट्रोल को क्या कहते हैं, सॉफ्टन करने। हाँ जी, मोदी साहब ने तो एक इंटरव्यू में कह दिया है कि इंतहा पसंदी के मुकम्मल खात्मे तक पाकिस्तान से बड़ी पेशरफ्त मुज़ाकरात में नहीं हो सकती। हालांकि उन्हें पता होना चाहिए अब खुद इंतहा पसंदी के खिलाफ लड़ रहे हैं। बिल्कुल, और पारीकर खुद है इंतहा पसंद, और पारीकर जो है उनका डिफेंस मिनिस्टर, उसने कहा है कि सियाचिन और कश्मीर ये वो बात, ये चीज इस पे हो नहीं सकती। तो मेरे ख्याल में ये 3 चीज ये तो हमें कहना चाहिए। और एक बात हमें कहना चाहिए और तरीके से कि भाई आप लोग ये F-16 ये 8 F-16 देने के लिए इतना कंट्रोवर्सी चल गया। मैं नहीं कहता कि एडमिनिस्ट्रेशन ने शुरू किया, मगर आपके सेनेटर्स कर रहे हैं। तो मेहरबानी से एक चीज याद रखें, ये बड़ा कंसर्न है पाकिस्तान में, और हम समझते हैं कि हमें आपके वेपन्स और प्लेन्स पे रिलाई करने के लिए एक ऑल्टरनेटिव सोर्स भी ढूंढना चाहिए, और रूस के साथ हम सीरियसली निगोशिएट Su-35 पे करेंगे। कहने की बात यह है कि ये भी उनको एक पैगाम पहुंचना चाहिए। और फाइनली उनको ये कहना चाहिए कि हमारे जो न्यूक्लियर वेपन्स हैं वो हमारे हैं, हम उनको प्रोटेक्ट करेंगे, हम
اسٹریٹجک بیلنس جو ہے اس ایریا میں ہم کبھی اس کو اپسیٹ کرنے کے لیے نہیں ہونے دیں گے. اور فائنلی آئی ایم سوری مگر تھوڑا ایک منٹ شازیہ ایک منٹ, فائنلی ہمیں ان کو کہنا چاہیے مودی ان انڈیا cannot deliver peace with پاکستان. نہیں کر سکتا. کیوں نہیں کر سکتا؟ مودی وہ مودی نہیں ہے جو 2 سال پہلے جیت کے الیکشن آیا. دیکھیے بہار میں زبردست شکست, دلی الیکشنز میں وائپڈ آؤٹ, اونلی 3 سیٹس, ہریانہ میں رائٹس ہوئے ہیں. اب یہ جواہر لال نہرو افیئر لبرلز اینڈ لبرل اوپینین انڈیا ہیز ٹرنڈ اگینسٹ ہم, اور مسلمان جو ہیں وہ سمجھتے ہیں اس سے بڑا دشمن ہندوستان میں آج تک آیا نہیں ہے. فارم پالیسی جو ہے ان کی, فارم پالیسی, پرائسز آف فارم وہ کولیپس ہونے جا رہے ہیں. مودی کی ناٹ ڈیلیور پیس ود پاکستان اس لیے کہ مودی کے ہارڈ لائنرز ول ناٹ لیٹ ہم اینڈ ہی از ویک. ڈاکٹر صاحب کس امتحان میں ڈال سکتے ہیں امریکہ پاکستان کو؟ دیکھیں پہلے تو ہلالی صاحب نے جو بات کی نا کہ یہ کہنا چاہیے, یہ کہنا چاہیے, یہ کہنا چاہیے, یہ بات سرتاج عزیز صاحب کے کہیں گے مطلب بہت ہی زیادتی ہے. ہلالی صاحب آپ نے بہت ہی ظلم ڈھایا ہے. ہلالی صاحب کہتے ہیں کھیلنے کو چاند مانگنا, کھیلنے کو چاند مانگ رہے ہیں. مطلب سرتاج عزیز صاحب کے پیچھے لگ گئے لگتا ہے, ان کی نوکری کے پیچھے لگے ہوئے لگتا ہے ہلالی صاحب. اچھا میں یہاں پہ لائٹر نوٹ پہ آپ کو چند سیکنڈ لوں گا. میں آپ کو علامہ اقبال ایک مشاعرے میں گئے, شازیہ اگر آپ کی اجازت ہو تو ایک لائٹر نوٹ پہ آپ کو بات بتاؤں. مشاعرے میں گئے تو علامہ نے وہاں پہ ایک شعر کا پہلا مصرع پڑھا, تیرے عشق کی انتہا چاہتا ہوں. اچھا اب جو جتنا وہاں پہ حاضرین تھے وہ خاموش ہو گئے. علامہ نے پھر پڑھا مصرع, تیرے عشق کی انتہا چاہتا ہوں. تو وہاں ایک صاحب کھڑے ہو گئے, انہوں نے کہا علامہ عشق کی انتہا تو ہو ہی نہیں سکتی, یہ آپ نے کیسا مصرع لکھا ہے؟ تو علامہ نے آگے سے, علامہ اقبال نے کہا کہ ایک منٹ بیٹھو, دوسرا تو سن لو. تیرے عشق کی انتہا چاہتا ہوں, میری سادگی دیکھ کیا چاہتا ہوں. تو بات یہ ہے کہ وہ کیا ہم سے کہتے ہیں, اور وہ بھی سادہ ہی ہیں کہ مطلب اس کے بعد اور کیا انتہا ہوگی, جہاں تک وہ بالکل بہت کچھ کہہ جائیں گے. تو میرا خیال سے دیکھیں, مجھے تو یہ بھی نہیں پتا کہ فورن سیکٹری ساتھ گئے کہ نہیں. یہ بڑی عجیب سی بات ہوگی اگر مجھے کل تک پرسوں تک کی خبر آتی ہے کہ فورن اچھا گئے تو بڑا اچھا ہے. لیکن ہلالی صاحب یہ اسٹریٹجک ڈائلاگز میں نے وہاں خود واشنگٹن میں دیکھے ہیں, اور یہ مختلف گروپس آپ کو پتہ بنے ہوئے ہیں, اور اس میں کوئی آج سینٹ کام کے جو چیف ہیں ان کی الوداعی ملاقات ہوئی ہے آرمی چیف سے. تو یہ جو میرے خیال سے اسٹریٹجک باتیں ہیں نا, یہ شاید دوسری ملاقاتوں میں ڈسکس ہو رہی ہیں. وہاں پہ یہ باقی جو ایڈ ہے, کوئی پاور کے حوالے سے, کوئی پانی کے حوالے سے, کوئی تعلیم کے حوالے سے, وہ شاید ورکنگ گروپ زیادہ کام کریں. اس میں ڈیفینس کا معاملہ میرا نہیں خیال کہ کوئی زیر بحث آئے گا. اور سرتاج عزیز صاحب تو بالکل ہی یہ باتیں, ساری باتیں آپ نہیں کہہ سکتے. وزیر اعظم نہیں کہہ پائے یونائٹڈ نیشنز میں, تو سرتاج عزیز صاحب بیچارے ہمارے کیا کریں گے, وہ خیریت سے واپس آ جائیں, یہ بہت بڑی بات. اتنا ہی کافی ہے. ٹھیک ہے, مجھے بریک لینی ناظرین, پروگرام میں وقت ہے بریک کا, واپس آتے ہیں بریک کے بعد ہمارے ساتھ ہیں. بریک کے بعد خوش آمدید. نیب پر ایک آزاد کمیشن قائم کرنا, پھر پارلیمانی کمیٹی بنا کر نیب کے جو معاملات ہیں اس کی نگرانی کرنا. جنرل صاحب, کیا نیب اصلاحات میں, اس کمیشن میں اب کی جو سیاسی جماعتیں, آپ کو لگتا ہے نون لیگ کا ساتھ دے گی جس طرح سے ہمیں تنقید نظر آ رہی ہے, چاہے وہ پاکستان پیپلز پارٹی ہو یا دوسری سیاسی جماعتیں؟ دیکھیے ایک چیز میں آپ کو بتاؤں کہ بہت ساری سیاسی پارٹیاں جس میں کہ پی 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 اور نون لیگ اور غالباً ایم کیو ایم وغیرہ شامل ہیں, ان کے مقاصد میں کوئی فرق نہیں ہے, یہ آبجیکٹیوز ان کے ایک ہی ہیں. لیکن میرا اپنا خیال ہے کہ حکومت سے کچھ نکلوانے کے لیے وہ اس پہ لت و لال کریں گے, اور بالآخر اس پہ ان کا کنسنسس ہوگا. اور آپ کو یاد ہوگا کہ یہ کمیشن کا قصہ جو ہے وہ چارٹر آف ڈیموکریسی کا بھی حصہ تھا, جس پہ کہ پی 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 پابند ہے ان کے ساتھ. تو میرا خیال ہے کہ یہ مل کے کچھ نہ کچھ کرنے کی کوشش تو ضرور کریں گے, کیونکہ اس میں لیکن پیپلز پارٹی کی جانب سے جس طرح کے بیانات آ رہے ہیں اس سے لگتا نہیں ہے کہ اصلاحات میں وہ لوگ ساتھ کھڑے ہوں گے. نہیں, یہ ماسک ہے. میں نہیں سمجھتا کہ وہ یہ سیریسلی بیان دے رہے ہیں. یہ حکومت کو تھوڑا سا پاؤں سے نکالنے کے لیے, کیونکہ الٹیمیٹلی یہ ڈس ایگریمنٹ جو ہے وہ فائنلی
एग्रीमेंट के लिए ही है कि आप कुछ अपने मतलब की चीजें उनसे हल करवा लें, तो दोनों के मामलात एक जैसे हैं। ये नहीं होगा कि अगर खुर्शीद शाह साहब ये कहते हैं कि पंजाब में आप नहीं जाने दे रहे तो मियां साहब इतनी जल्दी से उनको पंजाब की तरफ जाने देंगे, या ये कि ये इस पे खुश होंगे कि ठीक है ऐसे हो जाए, वो नहीं होगा। ये सारे बुनियादी तौर पे मिले हुए एक जैसी चीज है, इनकी सोच और रिक्वायरमेंट एक जैसी हैं। लेकिन इसमें देखने की बात यह है कि नैब के जो भी ये मामला उसमें तय करने की कोशिश करेंगे, उसको बाकी दुनिया, मीडिया, हमारी सिविल सोसाइटी वो कैसे देखती है, प्रेशर वहां से आने का चांस जरूर मौजूद है। मीडिया में ऑलरेडी इनके करप्शन के बड़े बड़े केसेस के बारे में डॉक्यूमेंट्स दिखाई जा रही हैं, इनकी बात बड़ी खुल के की जा रही है और पूरी कोशिश की जा रही है कि इन लोगों को बेनकाब किया जाए। और अगर ये चीज कामयाबी से चलती रही तो हुकूमत के लिए शायद मुश्किलात हों कि वो अवाम को कायल ना कर सकें और इसमें उनके खिलाफ काफी सारा जहर उगला जाए। अब चीज ये है कि अगर नैब को इम्प्रूव करना हो तो उसमें अगर आप कवानीन को सख्त करके इस तरह का बनाएं कि वाकई वो करप्शन करने वाले लोगों का पूरी तरह एहतसाब किया जा सके, तो फिर तो बड़ी अच्छी बात है। लेकिन अगर आप उसमें लूप होल्स छोड़ना शुरू करें तो वो दुरुस्त नहीं है। जो तजर्बा बताता है कि उसमें मसलन प्री बारगेन वाला जो हमारा कानून है उसको इम्प्रूव करने की जरूरत है। लोग थोड़े से पैसे देके वहां से निकल जाते हैं, ठीक है, और ये इशू जो है वो अब इसको एड्रेस करने की जरूरत है। अब वक्त आया हुआ है जी। सही। डॉक्टर साहब, एक ऐसे वक्त में जब पंजाब की बारी आई तो हुकूमत शोर मचा रही है, जैसे दूसरी सियासी जमातें भी हैं, इल्जाम लगा रही हैं हुकूमत पर, तो ऐसे वक्त में नैब की इस्लाह के लिए कमीशन बनाना, इसको जकड़ना, इसके हाथ पांव बांधना, इसकी टाइमिंग पर सवालात नहीं उठेंगे? नहीं, देखें, अब तो नामुमकिन हो गया तकरीबन ये ऑर्डिनेंस वगैरह। अगर इनको लाना है तो ये अभी ले आए सदारती ऑर्डिनेंस, क्योंकि कौमी असेंबली का इजलास तो नहीं हो रहा, लेकिन ये लाएंगे नहीं। उसकी वजह ये है कि जैसे ही ऑर्डिनेंस आएगा तो फौरन सुप्रीम कोर्ट में चैलेंज हो जाएगा। इवन अगर बिल भी पास हो जाएगा तो वो भी सुप्रीम कोर्ट में चैलेंज हो जाएगा। तो ये एक बात। दूसरी बात ये है कि पाकिस्तान पीपल्स पार्टी की तरफ से ये बात की गई थी हुकूमत से कि जी आप पब्लिकली पहले माफी मांगे कि ये नैब गलत काम कर रही है, पहले पब्लिकली माफी मांगे, फिर हम आपको सपोर्ट करेंगे। क्योंकि आप ये ध्यान में रखें कि आसिम हुसैन के खिलाफ रेफरेंस दायर हो गए हैं नैब की तरफ से, तो वो जो टाइम था 2 रोज पहले की खबर है ना, ये रेफरेंस फाइल हो गए। तो इनकी तरफ से ये बात हुई थी हुकूमत से, पीपल्स पार्टी की, कि आप पहले माफी मांगे फिर हम तरमीम में आपका साथ देते हैं। वहां लड़ाई झगड़ा हो गया आपस में कि नहीं कैसे माफी मांग सकते हैं, आसिम हुसैन पे तो ऑलरेडी नैब के रेफरेंस, तो वहां झगड़ा हुआ और उसके नतीजे में ना बिल मंजूर हो सका किसी कमेटी से। और अब अगर ऑर्डिनेंस आता है, सदारती ऑर्डिनेंस, तो वो भी चैलेंज हो जाएगा सुप्रीम कोर्ट में। ये मेरे ख्याल से इनको अंदाजा है और इसीलिए ये ऐसी गलती नहीं करे। दिल सबका चाह रहा है कि नैब के पर काटें, नाखून काटें, कान काटें, आंखें निकालें, लेकिन पार्टी तो कह रही है कि हम 2008 में इसको खत्म करने की कोशिश कर रहे थे, मुस्लिम लीग नून ने साथ नहीं दिया। कोई भी सियासी जमात चाहती नहीं है कि नैब जो है उनके खिलाफ कार्रवाई करे। उन्होंने तो पहले बड़ी कोशिशें की थी, वो कहते हैं नून लीग ने हमारा साथ नहीं दिया था। हिलाली साहब, वक्त बिल्कुल थोड़ा सा रह गया, योर कमेंट प्लीज। पहली बात तो यह है कि मेरे ख्याल में इस क्रिमिनल एंटरप्राइज, ये स्टेट जो क्रिमिनल एंटरप्राइज बन गया है, इसमें एक बड़ा जबरदस्त बॉडी है जो किधर भी जा सकता है और किसी को भी पकड़ सकता है, और वो है नैब। अब नैब में 1-2 मेरे ख्याल में खामियां हैं, वो प्री बार्गेनिंग, इसको निकालें और अच्छे आदमी को उसको सरबराह बताएं और फिर इसको छुए मत, इसलिए कि कोई ऐसा इदारा नहीं है जिधर जा सकता है और किसी को भी कभी भी पकड़ सकता है। मेरे ख्याल में दिस इज वेरी गुड। इनके साथ अगर आप फिडल करने लगे तो इसका मतलब ये होगा कि फिर वही क्रिमिनल एलिमेंट्स को अपने मर्जी के जो चाहते हैं कि लूप होल्स हो और वो एस्केप करें, वो फिर जीत जाएंगे। तो आई होप इट डजंट हैपन। हाँ, एक तो छोटे से खामियां हैं, ये प्री बार्गेन, ये सब गलत। मैं तो समझता हूं इसके साथ एक सेंटेंस ऑफ डेथ होना चाहिए। इकोनॉमिक टेररिज्म 20 लाख के बाद द पनिशमेंट शुड बी फायरिंग स्क्वाड। आप देखेंगे इधर से लेके खैबर तक लोग खड़े हो जाएंगे, सब लोग कहेंगे आओ हम टैक्स देना चाहते हैं। सही, बहुत शुक्रिया जफर हिलाली साहब, आपका बहुत शुक्रिया। डॉक्टर शाहिद मसूद साहब, आपका बहुत शुक्रिया। जनरल साहब, आपका प्रोग्राम में तशरीफ आवरी का बहुत शुक्रिया। प्रोग्राम का वक्त खत्म हो गया है। शाज़िया ज़ीशान को नाइट एडिशन से इजाजत दीजिए। अल्लाह हाफ़िज़।